जय झूलेलाल। मुंहिंजो नालो ते सत्ताए आहे। अॼु मां तव्हां सभिनि खे हिकु आखाणी ॿुधाईंदसि। आखाणी जो नालो आहे सेकार जो फल। हिकु नदी जे किनारे हिकु पीपल जो वणु हो। हुन ते कबूतर वेठो हो। हुन जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकड़ी बि घुमी। ओचितो ओचितो छोलियूं अचनि सबबु हू माकड़ी पाणी में कीअं थी वई। गोता बि खाधई। माकड़ी खे डुबण विधी और झटपट पन पटे पाणी में फिटो कयो। माकड़ी पंहिंजे अखियां पन तरण ॾिसी टिप ॾेई हुन ते वेही रही। वो पन तरंदो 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 अची किनारे लॻो। हिनरी हुन पंहिंजा पाण मचाया। हिकिड़ी माकड़ी छा ॾिठो, हिकु मारी कबूतर खे तीर जो निशान पे विढ़ाए। माकड़ी वरी मारी जे पेर में चक पातो ऐं हुनजो तीर घुसी वियो ऐं कबूतर वरता उणाए वियो। हिन रीत हिननि ॿिन्ही हिकु ॿिए जी जान बचाई। असांखे बि हिकु ॿिए सां सहकार करणु खपे। जय झूलेलाल।